औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व आलिहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलातन व सलामन अलैका या रसूलुल्लाह क़ल्लत हिलती अंत वसीलती अदरिकनी या सय्यदी या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। आपने दुरूद इस्तग़ासा सुना, मैंने पढ़ा। अल्लाह ताला हमें पढ़ने सुनने की तौफ़ीक दे और इसकी फ़यूज़ व बरक़ात से हमें नवाज़े। आप देख रहे हैं मुसलमान टीवी और मैं हूं आपका मेज़बान मलिक शकील अहमद आवान। मैं MS-21 न्यूज़ के लिए प्रोग्राम करता हूं और आज मैं अपने जो हमारे सीएनई साहब हैं उनके पुरज़ोर जो फरमाइश है उस पर मुसलमान टीवी के लिए प्रोग्राम किया करूंगा इंशाअल्लाह, और आपकी जो है समातों को नज़र किया करूंगा। मुझे उम्मीद है कि आपको मेरी वीडियोस, मेरे व्लॉग्स पसंद आएंगे और आपसे रिक्वेस्ट है कि अगर आपको पसंद आए तो इनको लाइक करें, फॉरवर्ड करें, यानी शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके बेल का आइकन ज़रूर दबा दें ताकि आप तक मेरे प्रोग्राम पहुंचते रहें। मेरे पास खबर है, खानेवाल में 2 बच्चे पानी के जोहर में डूबकर खालिक़ हकीकी से जा मिले। उनमें एक बच्चे की उम्र 8 साल है और एक की उम्र 12 साल है। बताया जाता है खबर के मुताबिक कि वहाँ पे पूरे शहर का जो है वो गंदा पानी इकट्ठा होता है, जिसको सीवरेज का पानी कहते हैं, और बहुत बड़ा एक तालाब बना हुआ है जिसकी गहराई काफ़ी गहरा वो है, कई फुट गहराई है उसकी। उसमें वो बच्चे खेलते हुए गिर गए और 1122 के जवानों ने इतला मिलने पर उनकी वहाँ से जो बॉडीज़ हैं वो निकाली, लेकिन डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल पहुंचने तक वो रास्ते में दम तोड़ चुके थे। मैंने बड़े आराम से कह दिया, आपने सुन लिया। उन ख़ानदानों पे क्या क़यामत गिरी होगी, उन माओं पे, उन बहनों पे, उन महल्लेदारों पे, अजीज़ व अकारिब पे, ये वही जानते हैं। जिसको लगती है दर्द उसी को होता है। लेकिन सवाल ये पैदा होता है कि वहाँ पे जो इंतहाई शर्मनाक बात है वो ये है कि इतने जदीद दौर में हम बड़ा खुश हैं, बड़े दिनों से हम बड़ा जश्न मना रहे हैं कि हमने चांद पे भी अपना मिशन भेज दिया। हम एटम बम रखने वाली मुमलिकत हैं, हम दुनिया की आंखों में आंखें डालते हैं, लेकिन हमारे करतूत जो है वो शायद हमारे करतूत सारे जो हैं वो इंतहाई शर्मनाक हैं। हुकूमत पंजाब बार बार दावे करती है कि हम सफाई सुथराई का ये कर देंगे। अभी भी एक उनका जो प्लान है वो चल रहा है कि हमने ये करना है, वो करना है, सफाई के लिए इतने जनाब हमने टीमें बना देनी है। कुछ अरसा पहले क्लीन एंड ग्रीन पंजाब की भी एक मुहिम शुरू की गई, साफ़ सुथरे गांव की मुहिम शुरू की गई। मैं दावे से कहता हूं, मैं यकीन से कहता हूं कि वहां का जो डिप्टी कमिश्नर है, जो खानेवाल में बैठा हुआ है, उसको शहर के महलों गलियों को कोई पता नहीं है। उसको नहीं पता होगा कितना बड़ा जोड़, क्योंकि वो साहिबान तो ठंडे घर से निकलते हैं, ठंडे गाड़ी में बैठते हैं और ठंडे दफातर में बैठ के 2-4 मीटिंग्स अटेंड की और एक फ़ोटो सेशन किया और अहकामात जारी किया और वो ख़बरों में नशर हो गए, कहीं चैनल पे चल गया, कहीं अखबारात में आ गया, बस सब कुछ ओके हो गया। लेकिन उनको गली महलों की परेशानियों का नहीं पता। ना सिर्फ डिप्टी कमिश्नर को नहीं पता होता, बल्कि ज़िले के जो सुप्रीटेंडेंट ऑफ पुलिस, जिसको आजकल डिस्ट्रिक्ट पुलिस ऑफिसर कहते हैं, उसको भी नहीं पता होता। कई पुलिस अफसर तो ऐसे हैं कि जिनको अपने थानों का पता नहीं, तो वो पूरे थानों का विजिट नहीं करते। डिप्टी कमिश्नर अपनी तहसीलों के विजिट नहीं करते हैं, उनको नहीं पता होता कि वहाँ पे क्या हो रहा है। ये सारा कुछ फोटो सेशन पे और पीछे देख आगे चल के फार्मूले के तहत हो रहा है। पाकिस्तान में पंजाब में इतना बड़ा हादसा हो गया, क्या CM साहब ने वहाँ का विजिट किया? ऐसा नहीं है। गरीब के बच्चे थे, मर गए, क्या हो गया? गरीब तो पैदा ही मरने के लिए हुआ है। लेकिन मामला ऐसा नहीं है। आइंदा आने वाले जो वक्त में ऐसे अंदुनाक वाक़यात पेश हो सकते हैं, आ सकते हैं, तो क्या उस जोहर का कोई हल नहीं है? इतने जदीद दौर में उस पानी की निकासी का कोई सबब नहीं है। अगर कोई पानी की निकासी का सबब नहीं है तो गवर्नमेंट ने उस पानी के को जो है वो उससे वहाँ से गुजरने वाले लोगों को बचने के लिए को वहाँ पे एहतमाम किया हुआ है, कोई दीवार की भी है? नहीं, ऐसा भी नहीं है। लेकिन ऐसा है कि इंतज़ामिया ने इंतहाई शर्मनाक अंदाज में बयान दिया है कि हम सोगवार ख़ानदानों के गम में बराबर के शरीक हैं। हम सोगवारों के ख़ानदान के गम में बराबर के शरीक हैं। आप लोग तो शरीक हो, हमें लूटने वालों में शरीक हो।
ہمیں ہر طرح سے لوٹا جا رہا ہے، سیاستدان اپنی طرح سے لوٹ رہا ہے، جو بھی بیوروکریٹ ہے وہ اپنی طرح سے، ہر بندہ تجربے کر رہا ہے۔ ابھی پچھلے دنوں گندم کا ایک چکر چل رہا ہے، حالانکہ اس موضوع سے اس کا تعلق کوئی نہیں ہے۔ خبریں آ رہی ہیں کہ وہ گندم جو خریدی گئی اربوں روپے کی، وہ بھی گندم ناقص ہے، خراب ہے، پیسہ عوام کا ہے، کون سے سیاستدان کی جیب سے گیا ہے، کس جو بیوروکریٹ ہے اس کی جیب سے گیا ہے، کسی کو نہیں پتا۔ سارا تو عوام کا ٹیکس ہے، ہم غریب لوگوں کا، ان ڈوبنے والے بچوں کے ورثہ کا ٹیکس ہے، ان کے والدین کا دیا ہوا ٹیکس ہے۔ لیکن یہ جو اخباری رپورٹیں چلتی ہیں اور یہ جو ٹی وی چینلز پہ بیٹھ کے بڑے بڑے پروگرام کیے جاتے ہیں، بڑے بڑے آتے ہیں ہمارے جو سیاستدان ہیں، وزراء مشرا ہیں، وہ جو صاف ستھرائی کی باتیں کرتے ہیں، کبھی بھل صفائی ہو رہی ہے، کبھی کچھ ہو رہا ہے، تو ایسی صفائی گاؤں گاؤں میں چھپڑ موجود ہے، ہر جگہ پہ گندگی موجود ہے، ہوتا کچھ نہیں ہے، اربوں روپے ان چیزوں کے پیچھے ہڑپ کر لیے جاتے ہیں۔ اگر یہ وقت پہ کر لیا جائے تو انسانی جانیں بچ سکتی ہیں۔ یہ جو حقیر انسان ہیں، یہ ہی معاشرے میں آپ لوگوں کا دست و بازو ہیں۔ جنرل کچھ بھی نہیں ہوتا جب تک اس کی سپاہ کھڑی نہیں ہوتی، سیاستدان کچھ بھی نہیں ہے جب تک اس کو ووٹر کا اعتماد حاصل نہیں ہوتا۔ لیکن بڑی حیرت کی بات ہے کہ وہ 2 بچے مرے، نہ ڈپٹی کمشنر سسپینڈ ہوا، نہ وہاں کا اے سی سسپینڈ ہوا، وہاں کی انتظامیہ نے کوئی چیز سامنے نہیں، کوئی ایسا کاغذ نہیں سامنے آیا کہ اس پانی کے لیے کسی نے رپورٹ بنائی ہو کہ یہ پانی ہے، یہ گہرا ہے، یہ شہر میں چلیں۔ وہ تو ان کی لکھی تھی مان جاتے ہیں۔ صبر کے لیے یہی ہوتا نا کہ جیسی لکھی تھی ویسے ہو گیا، وہ موت کا ایک وقت مقرر ہے۔ لیکن ہونا تو یہ چاہیے تھا کہ اس کے لیے کوئی کاغذی کارروائی ہوتی کہ یہ پانی ہے، یہ گندا پانی خراب ہے، یہ کسی انسانی جان کے نقصان کے ساتھ ساتھ بہت ساری بیماریوں کا موجب بھی ہے۔ وہاں پہ کتنی مچھر سے بیماریاں پھیلتی ہیں، یہ کسی کو اندازہ نہیں ہے۔ لیکن کیا ہے کہ ہم اس کی بجائے اس کے کہ ہم اس چیز کو ختم کریں، ہم ان کے لیے اسکواڈ بنا دیتے ہیں۔ یہ ڈینگی اسکواڈ آ گیا، یہ فلاں اسکواڈ آ گیا، کیونکہ اس میں ہمیں کمیشن ملتا ہے، ہمیں پیسہ ملتا ہے، ہمیں کک بیکس ملتی ہیں ایسے منصوبے بنانے سے۔ مشینری ہوتی ہے، اگر ایک 10 روپے کی چیز ہے وہ 15 روپے میں آ کے گورنمنٹ کے پاس آتی ہے۔ لیکن وہ جو 2 ننھی جانیں چلی گئی ہیں وہ واپس آنے والی نہیں ہیں۔ پرزور مطالبہ ہے میرے اس چینل کے واسطے کہ وہاں کے جو ڈپٹی کمشنر ہیں، وہاں کی انتظامیہ جو ہے، ان سے اس چیز کا حساب لیا جائے، اس چیز کی FIR کاٹی جائے کہ یہ معاملات ایسے نہیں چلنے والے ہیں۔ اگر آپ کو اتنی بڑی بڑی گاڑیاں، لگژری بنگلے ہیں، آپ کسی ڈپٹی کمشنر کا گھر جا کے دیکھیں، وہ کئی کنالوں میں ہوتا ہے، اس کا جاگنگ ٹریک الگ ہوتا ہے، اتنی قیمتی گاڑیاں ہوتی ہیں اس کے پاس، اتنا بڑا فوج در فوج اس کے پاس سٹاف ہوتا ہے۔ لیکن کارکردگی کیا ہے کہ 2 بچے گندے پانی میں ڈوب کے مر گئے اور بیان جاری کر دیا گیا کہ جی ہم آپ کے غم میں برابر کے شریک ہیں۔ لیکن ہم آپ کی کارکردگی پہ بالکل اعتماد نہیں کرتے ہیں، اور ہم آپ کی کارکردگی پہ انگلی اٹھانے والوں کے ساتھ بالکل برابر کے شریک ہیں۔ ذکر